हम भी सारी बाहण ना उम्मीद करां कि सारी बाहण ठीक ठाक होंगे। तो आज जावां हम जीमण। कित जावां है? जीमण। जीमण जाओगी? हाँ। दिखाइए, खड़ी होइए। कित जाओ तू? जीमण। जीमण जाओ है। और रिया का टूट गया, दिखा। रिया होगी आज बोड़ी। क्या होगी? बोड़ी। बोड़ी होगी तो। लिकड़ आओ तावले। ना भाई, ना मत तोड़, न्यू है, खराब हो जाएगा मेरा सूट। आपका तो टूट रहा है ना बेशक टूट रहा हो, छेड़खानी नहीं बेटा। आपका यो टूट रहा है। ना बेटा, सूट खराब हो जाएगा। नहीं तो आपका यो टूट रहा है ना, ये तो। हाँ यार, तो टूट रहा पर। फिर मैंने बोली। है ना, छेड़खानी मत करो भाई, सूट खराब हो जाएगा। टूट रहे थे यार, ये हाँ, टूटा है ये, एक आधा टूटा है भाई। ठीक है, तू पकड़ के मत खींचिए, खराब हो जाएगा। चला। एकदम से नूतरी पड़ जाओ। हाँ? मम्मी, जब आपते ना आवे ना ये सूट, हाँ। जब मैं इन्हें नू खींच खींच के अच्छा, जब मेरा ना होगा तो तू इन्हें खींच खींच के तोड़ देगी, हैं? हाँ। वो बहुत तेज छोरी है। तो यार वे लोकेशन पर पहुंच गए थे, तो दादी मिल गई थी। मैं दादी के दबाण लगी थी पैर, और तम देख सको हो पीछे डांस चल रहा है। तो मन्ने आज पूरे व्लॉग में आवाज़ देणी पड़ेगी, क्योंकि भाई यार सॉन्ग, गाने चल रहे हैं, सॉन्ग चल रहे हैं, तो कॉपीराइट आने का डर रहेगा पूरे व्लॉग में। तो इस मारे आज तमने मेरी वॉइस पूरे व्लॉग में सुनने में मिलेगी। तो या भाई काकी थी अपनी, तो जो मतलब अपने तो दिखाऊंगी कदे तमने, उड़े भी जाऊंगी जब प्रॉपर उड़े का बनाया ना, तो मन्ने लगा तो उड़े रे भाई, मन्ने गले हो जाने तो डर लगे, तो पाड़ लिया सबने पाड़ा है। तो यार अपनी पूरी काकी ताई और सारी बैठी थी। तो यार कैमरा जिस तरह दे रखे था उसने अकड़ाया होगा। तो यार आई बागे था खाना खाण। तो ये देख लो, खाने में थी दाल मखनी थी और ये गाजर का हलवा था और मिक्स वेज थी। या बेबे मेरी बुआ है, है तो या हूँ काकी रिश्ते में तो काकी लागा, हाड़ा सुनारिया ब्याह रखे हैं ये भी फैमिली में। लेकिन ये फिर दैया है तो मैं इसने देख बे बुआ ए कहा करूँ। और भाई देखो आड़ा सब अपना खाना खाण लग रहे हैं, बन रहे हैं, अपना सब जुटे पड़े हैं। तो फिर मैंने सोची ला मतलब पूरा व्यू दिखा दूँ। तो भाई अच्छा था, मतलब सबके बीच में जाकर बहुत अच्छा लगा भाई, सब मिल रहा है, सब बोल रहा है। तो कई बार आड़ा अपनी सब्सक्राइबर भी मिल ली है भाई, और या भाई मेरी ननंद है, मिल लो, ज्योति। तो भाई देखो अपना जब मिल रहा है बड़ी खुशी हो, जब कोई कित्ते भी मिल जावे, चाहे मार्केट में मिल जावे, चाहे ब्याह शादी में मिल जावे। अर न्यू कहा करे छोरी छापटिया का ही ब्याह होया करे, छोरी छारी इकट्ठी हो। ये देखे न्यू कहा करे दुख में तो कोई ना इकट्ठा हो ले, जब जाने जब सुख में भी इकट्ठा करे सबने, तो अच्छा जब लागे है। तो ये भी आड़ा काकी बैठी थी, तो इन गेला भी मैं न्यू मस्ती करे जाया करूँ। अर भगवान की दया तै काकी कति बुरा नहीं माना करे, कदे न्यू नहीं कहा बेबे तू के कहन लग रही है, क्यों कहन लग रही है, अच्छी है। देखो न्यू कहा करे, आ खुद आपा अच्छा हो तो सब अच्छे होया करे, भाई आपा भुंडा हो तो सब भुंडे होया करे। तो ये हम व्यवहार अच्छा रखा है, तब ये भी अच्छा रखा है। और आड़े सारी जनी बैठी थी, तो ये जितनी भी बैठी हैं अपनी सारी फैमिली की, परिवार की बैठी हैं। और भाई ना कोई न्यू अके भाई क्यों बनाण लाग रही, क्यों वो करण लाग रही, तो भगवान की दया तै सारी बढ़िया राजी खुशी हैं, सारी बढ़िया डाला वो करया करें। ते यार बेबे, मैं इनके हार झालरे भी स्कैन कर दिया करूँ कई बार मजाक मजाक में। तो या भी काकी मन्ने अपनी माँ वर्गी लाग्या करे, कती सही बता दे, मेरी मम्मी भी न्यू है और या भी न्यू है। कदे भी न्यू बुरा ना माने किसी चीज़ का, कि मैं कह ले कि मैं आस बोल लेवे, और फिर या कई बार न्यू कर गया, तेरी मम्मी ने बुला लेना है, मेरा फेटण ना जी करा है। ते भाई मम्मी के हाथ में फ्रैक्चर हो रहा है, तो मम्मी बकी तो आवा जाओ कोन्या। तो मैं कहूँ थी, मका आ जाया कर, इतनी तो आया ना करे। कई बार यूँ है, मम्मी का पाछे चोट लग गई थी, मतलब छाती का एक्सरे करवाना था जब। और भी खाणा खुणा खाए पीछे बैठ गए थे आराम तै, और फिर होण लागी थी आड़ै सगाई, और सगाई के बाद भी जवारी जूरी करके फिर हम आ गए थे अपणे घरां। तो आज के व्लॉग में इतना ही एंड करूँ।